का हो भाऊ का कहत रुही होली में रोडवा पर का है कुछ भइल बा का तारा तो का करी जी यही ना खाड़ बानी काहे जगह बोलत रु भइल बा का ना जी कुछ भइल नहीं खे कुछ तो भइल बा जरूर का छुपाओ तू कुछ बताओ ना काहे ठीक बा इतना जिद करता नहीं तो सुनी अरे का कही जी नो हमार ऐसा मरद बा कि होलियो के दिन घरे नहीं थे अभी आल रहल तो कहता हमार मालिक छुट्टिए नहीं था वो जुआंढाना पता ना का करी। अरे भौजी भैया तो कलर हमरा से हम आवत नहीं होली में डीजे वाला ले नाचल जे हमरो से तो ये कहले रहल हमरा सखी के सब भत्ता घरे आवता लो सब बता भौजी ना सभी कितना भातार बाल हो अब बाक जी रौरो तो खिसे बरावता नहीं हमार मतलब कि हमार जितना सखी बाड़ी सन उनका लोग के भातार घरे आवता लो एक बताए के चाहिए। अच्छा चलो भौजी मान लो भैया नहीं खाना तो तू इतना रोत आ नैहर में कितना की करो अरे नैहर के बातें मत पूछी नैहर में तो बहुत मजा आवता। अरे भौजी नैहर में क्या क्या कहलू तुम हमरे को बताओ ना सुने चाहता नहीं तो सुन ली हम नैहर में 5 गो लड़का पटैले रही अरे नैहर में 5 गो लड़का पटैले रही आँखी रहरी घूम के रंग डलवले रही। भौजी तब तो तू छीना रोकबू हो छिनार रहती ना तो हमारा पीछे 10-15 गो लड़का ना घूमता। अच्छा भौजी नैहर में तू जौन कहलू तौन ठीक है बात एगो बात कही भौजी बोली ना का कहतन भैया नहीं तो का हम बानी न हमारे से रंग खेली ठीक बा लेकिन एगो हमार बात माने के पड़ी का बोली जे ना राम भैया रंगी नहीं हमरा के ऊ ना रौरा के ना रंगे दे काहे भौजी रोगर देवर हन हमार भातार वो अलगे तरीका से रंगे आ रौरा अलगे तरीका से रंगे लेकिन हंसुनी हमारा खातिर जाई बाजार से 2 गो चोली चोली क्या है भौजी तबे नु रंग खेलल जी नया नया चोली पहिनम तो की हो भौजी जाते तारा खातिर चोली का ऊपर नीचे के सब कुछ किन साचो का हां जाई ना झोरा ले ले मोल बढ़िया में रखल बा जाई हमार भातार सिर मुंह ये बड़ा होली आ गई ये बड़ा बहारा बा कोई टेंशन बा एकरा से बढ़िया तो देवरे बा एकरा से रंग खेलल जा